संख्यार एकक स्थान में जदि 5 थिबो ताले से संख्याटर वर्ग आम केमिति निर्णय करबा बुझियो आमे जानिचे 15 वर्ग केते 225 ताले कोन करबा देखो सहज उपाय आमे केमिति करबा एकक स्थान में कोन अछि 5 अछि 5 रो वर्ग केते 25 लिखि दबा ठीक अछि दशक स्थान रहिला केते 1 ए 1 रो पर संख्या केते 2 ए 2 को 1 रे गुणी दियो 2 के उत्तर आसला 225 से भलिया एठी देखो एकक स्थान में 5 अछि 25 लिखि दबा 2 रो पर संख्या केते 3 3 दुगुणे 6 हे गला से भलिया 3 रो पर संख्या 4 4 3 की 12 से परी 3 रो पर संख्या की हला 4 4 3 की 12 12 25 उत्तर सरला सेमते 4 रो पर संख्या 5 5 20 25 हे गला 5 रो पर संख्या 6 6 5 30 25 हे गला 3 रो पर संख्या की हला 4 4 3 की 12 12 25 उत्तर सरला सेमते 4 रो पर संख्या 5 5 20 25 हे गला 5 रो पर संख्या 6 6 5 30 25 हे गला 6 रो पर संख्या केते 7 7 42 25 हला तापर 7 रो पर संख्या 8 8 7 56 25 हला 8 रो पर संख्या 9 9 72 25 हला से भलिया 9 रो पर संख्या के 10 10 नुआ केते 90 25 उत्तर हला तापरे एठी रहला 5 को छाड़ देले दीटा संख्या रहला 10 10 रो पर संख्या के 11 11 10 होची 110 110 तापरे 25 उत्तर सबला जानि परलो ओके।